रायपुर लोकसभा सीट ले भारतीय जनता पार्टी के प्रत्याशी बृजमोहन अग्रवाल ह धरसीवा म करिन हवे प्रचार अउ किहिन हवे कि जनता खुद ओकर जीत बर प्रचार करत हे। ये प्रचार म पूर्व विधायक देवजी भाई पटेल अउ वर्तमान विधायक अनुज शर्मा घलो रहिन हवे मौजूद। रायपुर लोकसभा सीट से भाजपा के प्रत्याशी बृजमोहन अग्रवाल ह कल अपन प्रचार अभियान के दौरान धरसीवा विधानसभा क्षेत्र के सघन दौरा करिन। ये मौका में धनेली गांव से शुरू होकर के चरोद, कुरा, कुकेरा, मांढर टेकारी जैसे गांव तक के वो प्रचार करिन। ये प्रचार में उनकर साथ में धरसीवा क्षेत्र के पूर्व भाजपा विधायक देवजी पटेल अउ वर्तमान धरसीवा के विधायक अनुज शर्मा घलो मौजूद रहिन। ये मौके में बृजमोहन अग्रवाल ह किहिन कि ये दरी के चुनाव में छत्तीसगढ़ में भारतीय जनता पार्टी ला 11 के 11 सीट मिलना निश्चित हे, काबर कि यहाँ के जनता विकास ला तेज गति से पूरा करना चाहत हे। एमा शिक्षा, स्वास्थ्य, बुनियादी ढांचा समेत हर प्रकार के विकास के योगदान योजना शामिल हे। जीते के मेन उद्देश्य हे मोदी जी ला तीसर बार प्रधानमंत्री बनाना हे, देश के ताकत ला बढ़ाना हे, हमर छत्तीसगढ़ में अच्छा शिक्षा व्यवस्था, अच्छा स्वास्थ्य व्यवस्था, अच्छा सड़क होय, अच्छा बिजली होय, अच्छा पानी होय, अच्छा हवाई जहाज चलय, अच्छा रेल चलय, एकर खातिर छत्तीसगढ़ विकसित छत्तीसगढ़ बनय, एकर खातिर हमन मन चुनाव लड़त हन अउ मोदी जी के ताकत ला बढ़ाए बर चुनाव लड़त हन। ये दारी छत्तीसगढ़ में 11 के 11 सीट बीजेपी जीत के आही अउ मोदी जी के जो विकसित भारत के सपना हे, ओला पूरा करे में योगदान दे। अभी नवा विजन हे, चौड़ा चौड़ा सड़क बनय, बड़ा बड़ा स्कूल बनय, बड़ा बड़ा अस्पताल बनय, लोगन मन के जोन छानी के घर हे, वो पक्का घर बनय, लोगन मन के घर में नल लगय, लोगन मन के घर में बिजली लगय, बच्चा मन ला अच्छा पढ़ाई मिलय, यही नया विजन। उहें, धरसीवा क्षेत्र के पूर्व विधायक देवजी पटेल के कहना रहिस हे कि बृजमोहन अग्रवाल के लोकप्रियता पहली चुनाव से लेकर के आठ चुनाव तक के लगातार बढ़त जात हे। उनकर जीत के अंतर लगातार बढ़त जात हे। एखर सेती ए दरी के लोकसभा चुनाव म घलो बृजमोहन अग्रवाल के जीतना ऐतिहासिक रूप से निश्चित रूप से संभव हे। भारतीय जनता पार्टी के ये लोकसभा चुनाव में ऐसे प्रत्याशी माननीय मोदी जी, अमित शाह जी, हमारे राष्ट्रीय अध्यक्ष नड्डा जी ने एक ऐसे अजेय प्रत्याशी को रायपुर लोकसभा की टिकट दिया है। हमें ऐसा लगता है कि छत्तीसगढ़ के विकास में जिसका लंबा अनुभव रहा है, योगदान रहा है और छत्तीसगढ़ के एक एक कोने को विकास की ओर अग्रसर करने वाले भाई बृजमोहन अग्रवाल जी, जो लगातार इस रायपुर दक्षिण विधानसभा से आठ बार चुनाव जीते हैं। हम लोग भी चुनाव लड़े हैं, तीन बार चुनाव लड़ा, मगर उस प्रत्याशी का निश्चित रूप से बृजमोहन भैया की ऐसी जो है काम करने का तरीका है कि वो आठ बार में पहला चुनाव 2700 वोट से जीते थे, उसके बाद आठवां चुनाव छत्तीसगढ़ की सर्वाधिक लीड से 68,000 वोट से जीता है। एक प्रत्याशी जो चुनाव लड़ता है उसका वोट कम हो जाता है, मगर लोकप्रियता कम होती है, मगर बृजमोहन जी की लोकप्रियता चरम सीमा पर है। आज लोकसभा का चुनाव है, लोकसभा के चुनाव में बृजमोहन जी प्रत्याशी बने। मैं समझता हूँ कि छत्तीसगढ़ के नौ विधानसभा हमारे रायपुर लोकसभा में आती है। एक इस विधानसभा क्या, छत्तीसगढ़ में ऐसा कोई गांव नहीं है जहां बृजमोहन जी को नाम से नहीं जानते हो, वहां पर 100, 200, 500 लोग नहीं जानते हो। देवजी पटेल, वर्तमान विधायक अनुज शर्मा अउ प्रत्याशी बृजमोहन अग्रवाल हा लोगन से घर घर जाके संपर्क करिन अउ मोदी जी के नेतृत्व में केंद्र म एक घाव फेर एनडीए के सरकार बनाए के संकल्प लेकर के 100 प्रतिशत मतदान कराए के संकल्प घलो देवाइन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।